ख्रिस्त में प्यारे आयो आबा भाया बहन रौरे सब मन के जय जिसु। आज संत मत्ती के सुसमाचार अध्याय 18 पद संख्या 15 से 20 तक के सुसमाचार उपरे मनन चिंतन करब। रौरे मन के मैं यही दिलाए देबो कि 2 हफ्ता से हमरे मन संत मत्ती के सुसमाचार अध्याय 16 18 से 20 उपरे चिंतन करते आवाथी। इकर में यीशु अपन चेला मन के कैसरिया फिलिपी ले गलाए और उमन से पूछलाए कि मनवा मन मोर विषय में का कहा था। और पेत्रुस उनके जवाब दिलक, राउरे तो जीवित ईश्वर के जियत बेटा है की। और तब यीशु के शबासी देते हुए कही रहा है, शबास पेत्रुस, यानी तो ये चट्टान है किस, और यह चट्टान उपरे मैं अपन कलिसिया बनाबो और हमरे सब ओहे कलिसिया के एक एक अंग है की। उकर पछे हफ्ता यानी गेलक हफ्ता हमरे मन फिर सुसमाचार में चिंतन कर ली। संत मत्ती के सुसमाचार 16 अध्याय 22 से 25 तक हमरे मन सुन ली कि यीशु जे अपन सच्चा परिचय के मिशन काम ई है के कि ऊ के दुख तकलीफ सहे पड़ी, यरूशलेम जबाएं, अपन मिशन पूरा करवाएं और उके मारन होवी और तीसरा दिन जी उठवाएं। तब पेत्रुस कही रहा है, नहीं प्रभु, ईसन रौरे के केहियो नहीं होवी। तब यीशु के कही रहा है, दूर हट शैतान, तो अब मनवा लेखे सोचाथिस, ईश्वर के सोच नहीं। और इकर द्वारा यीशु प्रकट कर लाए कि हमरे मनवा जैत के यीशु के अनुसरण करे के लगिन यीशु लेखे दुख तकलीफ के जीवन अपनाते हुए हमरे मन के ओहे यात्रा के तय करे कहे। और आज के सुसमाचार हमरे मन 18 अध्याय 15 से 20 में देखिला यीशु अब हमरे मन के ना एकला उ स्वर्ग राज के जीवन के डहार के बताएन, अपन यरूशलेम के मिशन के तो यीशु पूरा कर लाए। सेहलेखे प्यारे भाई और बहन मन, हमरे मन के भी एखन हमर मिशन के पूरा करे आहे, मने हमार परिवार में, हमार समाज में, हमार कलिसिया में हमार बुलाहट के पूरा करते हुए जिए आहे। और यह जीवन जिए बेरा जरूर हमरे मन के भी दुख तकलीफ आवेक पारेल, कारण कि यदि यीशु के दुख तकलीफ होलक, रेंगड़ के इतना तकलीफ होलक, तो हमरे खोक्सो मन के का मतलब है के। यह लिखे आज के पहला पाठ में हमरे मन सुन एक पर ली नबी यजेकियल यीशु के बच्चन के सुनते हुए अपन बुलाहट के ऐलान करते हुए कहे ना, प्रभु के बच्चन उके कहलक, मोय तोके यानी एजेकियल के इसराइली मन के रूप रे पहरेदार के जिम्मा दे हो, तो इसराइली मन के देखभाल करबे, मोर बच्चन के उमंठिन प्रकट करबे। यदि केहू बेस के डहार छोड़ के अनेस के डहार में जायल तो कर मारन सुनिश्चित है के। और तब नबी एजेकियल इजरायलियन मन के चेतावनी दे रहा है कि वो मन बुराई के डहार, अन्याय के डहार छोड़ के प्रभु के प्यार और न्याय के डहार के अपनावाएं। और ये सब चेतावनी होवल बावजूद वो मन उके ध्यान नहीं दिलाएं। नबी एजेकियल ख्रिस्त पूर्व 592 साल में अपन प्रचारक काम के शुरू कर रहा है और 597 ख्रिस्त पूर्व साल में वो मन के बेबीलोन में पहला बेर मानो जमीन से उमन के बेदखल करल गेलक। पहला बेर उमा निर्वासित होलाए। एहे बड़का सजाई इसराइली मन के दियल गेलक। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, यहूदी मन जैसन अपन ईश्वर के भुलाए कुन अपन जमीन से, अपन परिचय से कभी न कभी बेदखल होलाए, से लेखे एखन भी हमर कलिसिया में यदि हमरे मन देखब, हमरे मन ईश्वरीय जीवन से काय बेर दूर हिने हुने मनो भटक जाइला। एखन भी हमर जीवन के हमरे मन देखब तो कितना दुख, तकलीफ और कठिनाई से हमरे मन गुजरा थी। कार्डिनल जोसेफ बेर्नाडिन, जेकर मारन 1996 साल के होलक, वो कार्डिनल सुंदर बचन कई हैं कि हमरे मन के कलिसिया के जरिए प्रभु के एक सुंदर मंच यानी कॉमन ग्राउंड के बुलाहट मिल है, जेकर द्वारा कि हमरे मन ख्रिस्त के चिन्हली, ख्रिस्त संगे संपर्क जोड़ली। इकर मतलब हमरे मनवा जाइत के ईश्वर के रोहे सुंदर जिम्मेवारी और कर्तव्य मिलक, यानी हमरे मन ईश्वरीय प्रेम, पड़ोसी प्रेम और क्षमा के एहे प्रभु यीशु के नीति मुताबिक चलब तो दुनिया के हर मुश्किलता से हमरे मन सामना करे पारब। और से लगिन हमरे मन के लड़ाई झगड़ा के डहार छोड़ के प्यार और क्षमा के यह सुंदर हथियार के अपना एक जरूरी है। हमार मन और जीवन में ईश्वरीय शांति के बरकरार रखे जरूरी है। आज के सुसमाचार मुताबिक प्रभु यीशु अपन चुनल प्रजामन के चार प्रकार के संदेश देवेना, यानी उ मन के एक नवा जीवन, नवा पवित्र जीवन जिए लगिन चार पहलू देवेना। पहला होवेल जे भाई और बहन मन ईश्वरीय जीवन से अलग थलग होवे ना, तोहरे मन व्यक्तिगत तौर से उके जाए के समझाबा। दूसरा कदम कहलाए, यदि उ मानेल तो तोहरे मन उके अपन बीच में जीत लिहा, नहीं तो दूसरा कदम तोहरे दुई या तीन विश्वासी मन के लेके उकर संगे बातचीत करवा और यदि उ मानेल तो तोहरे मानु के जीत लिहा और यदि नहीं मानेल तो तोहरे मन अपन स्थानीय कलिसिया में उके जानकारी देबा और तब उके परदेसी लिखे, नकेदार लिखे, गैर यहूदी लिखे उकर संगे आचरण करबा। चौथा जरिया हमार लगिन बहुत रुचिकारक होए के हमरे मन जानिल कि यीशु परदेसी मन के, गैर यहूदी मन के, नक्केदार मन के का लिखे व्यवहार कर लाए। हमरे मन के उकरे से आज के सुसमाचार से गोटे सुंदर शिक्षा मिलल। संत मत्ती के सुसमाचार 8:8 में हमरे मन पढ़िला, यीशु उ गैर यहूदी सतपथी के अपन विश्वास लगिन उके प्रशंसा कर लाए। संत लुकस के सुसमाचार अध्याय 10 में हमरे मन पढ़िला, का लेखे उ समारितन व्यापारी जे आदमी की घायल रहे, दरमरा रहे, से आदमी के सेवा करलक और अपन पड़ोसी प्यार के चिन्ह के देखालक। और यह लेखे प्रभु गैर यहूदी मन के यानी नक्केदार मन के, जैसन की संत लुकस के सुसमाचार में 19 अध्याय में हमरे मन पढ़िला, उ नक्केदार जकीउस के घरे गुतिया होलाए, उके प्यार कर लाए। यह लेखे हमरे मन के भी जे मन के हमरे मन अपन समाज से, अपन कुटुंब से जुदा फुदा कर ली, से हो मन के प्रति हमरे मन के सच्चा प्यार और क्षमा के भावना के जगाए रखे का है। जेकर द्वारा कि हमरे मन उमन के मारन जन डहार बटे नहीं छोड़ देवब, मगर उमन के हमार झुंड में, हमार कलिसिया में घुराए लानब। हमार कलिसिया के से लगिन तो संत पापा फ्रांसिस कहे ना, हमर कलिसिया एक अस्पताल है के जहाँ की रोगी मन आवेन इलाज होवे के लगिन। हमर कलिसिया खाली नियम और कानून से नहीं, मगर यदि एक अस्पताल लिखे है के तो ऊ मन सब रोगी है काई। हमरे जानिल कि रोगी मन के दवाई मिलले ऊ मन निरोग होवे ना, मगर यदि बगरा उमन के दवाई दवब तो शायद उगो विष बनेला। कहल जायल, बारिश जेखन आवेल, हल्का हल्का बारिश, हमार जीवन के समालोचना मानो बारिश लेखे होए पारेल। जेखन हमरे के खो हल्का फुल्का देवा तो उ गाछ वृक्ष लगिन, बुदा लगिन, चास लगिन जीवन देवेल, उके विकसित करेल। मगर बगरा पानी आए गेलक तो जेर के धोई के गाछ के भी नष्ट करे पारेल। से लके हमरे मन के खो बगरा जेखन समालोचना करिल, उके मनो हमरे मन बर्बाद कर देविला। से लगिन हमरे मन के जीवन के विकास करते हुए समालोचना करे कहे, उ मन के समझाए कहे, बुझाए कहे। हमरे मन के बातचीत के जरिए शांति से, प्रेम से हमरे मन के एक गोठ में जेक लगिन हमरे मन के जीवन में कोशिश करते रहे कहे, तब जाके हमरे मन के समाज, हमार परिवार यह दुनिया में एक स्वर्गीय दूरा लिखे बाने पारी। ईश्वरीय आशीष और कृपा के जीवन के हमरे मन महसूस करे पारब। इकर साथ साथ में हमरे मन प्रभु के वचन मुताबिक संत मती सुसमाचार 5:9 में जैसन प्रभु के वचन कहेला, हमरे मन ई धरती के नोन लिखे बन जाब और नोन लिखे बन के हमरे मन सब मन के यह कलिसिया रूपी जीवन में सहभागी करे पारब और यह हमार कलिसिया ईश्वर के आशीर्वाद और कृपा के जीवन से भरपूर होई कुन ई दुनिया लगिन एक नया संदेश, एक नया स्वादिष्ट जीवन, ईश्वरीय कृपा के जीवन के हमरे मन परिचय देख पारब। यह हमार कलिसिया के उद्देश्य और मतलब है के से लगिन प्रभु यीशु के रहे वचन यानी ईश्वरीय प्यार, पड़ोसी प्यार और क्षमा भावना द्वारा हमरे मन ईश्वरीय ओहे कृपा के जीवन में परिपूर्ण होते हुए हमार मिशन में आगे बढ़े पारब और ईश्वरीय राइज बटे एक यात्री कलिसिया लिखे हमरे सब मन एक दिन पहुँचे पारब। ईश्वर हमरे मन के यह महान काम में मदद करो, आशीष देवो। आमेन।